करे करी बा तोरा तो याद ना आवत रहला हमरा के बहन कहत रहले देख हमू नया बॉयफ्रेंड लेके आ गई का है भाई बड़ा खुशहाल रहत लह का बुझात कि तारा कंगाल बना के छोड़ी। ए भाई तारा कैसे मालूम? आई एम हेकर मर आ गई करे दस आ गई तारा का भाई? अब तू जा तहार काम खत्म है ये करीबा के यादाश्त दिलावे के रहल है। बाप रे बाप पटीदार बने सा। हाँ एकनी के कहे लायक बा कुछ कहे ही लायक नहीं खे। अरे मंगिया जारी के करा के कह तारे रे के करा के कह तारे हमरा के मत कह। तोरा नियर अपने भतार से साड़ी नहीं खिमल पूरे रहे हम अपने भतार से साड़ी नहीं खिन खिंचवावत। मंगिया जारी तू अरे लाड़ी हमरा लगे ना धमकई हां हमरा लगे ना धमकई हां हमर काकी हमरिया हमरा लगे मत धमकई हां ठीक बनू। हां रे हमर बापवा के मौगी रे चुप तनी के झगड़ा करे के बता करसन ई हमार मौगी हियो आ हमरे रही तोरा पापा के मौगी कैसे होई रे? अरे जोरे मुंह चुपा नती है चुपचाप साइड हो जाना तो तोरा इज्जत के पाह लगा देम। रे ई कुछ ज्यादा नहीं के बोलत। एगो काम कर एकरा के इतना गरियाओ कि एकर कान में खून निकल जाओ। ई कबो झगड़ा करे के बारे में